वो ठाकुर जी के बाबूजी गावत रहने कि नदिया किनारे मोरा गांव तने घूमले आई सिंहासन ठाकुर जी आ 1 घंटा गीत गवनी आई में प्रवचन कनी 1.5 घंटा हवा जौन बने कुंवर जी रहल बात जिला के तो गवैया के ना कोनो जिला होला ना जवार होला ना गांव होला ना घर होला जो हवे जाला तो हवे ओकर जिला हो जाला जो हवे जाला वही घर हो जाला जो हवे जाला त परिवार हो जाला जो हवे जाला मतारी बहन बेटी लोग हो जाला गवैया के कोनो जिला ना होके कुंवर जी हम कह देनी है जे मन कर ले तो बक्सरे में हम बानी तो यहाँ के दुख लागल कहतनी कि रहुए ना ढेर लोग कहता हमारा छपरा जिला में चल जाए तो कहीं जे हमरा के छपरा जिला में रोलो राख ली कहले कुंवर जी कहले लेकिन आई अब गीत संगीत में तन ध्यान दी ऐसने व्यास भाई भाई में घर घर में बंटवारा कर देले भगवान जब रावण के बाण मार देहनी झरझर रोए लगनी राम जी ये हमरा से सब चीज में ही आगे बढ़े तब ऐसा हम विद्वान के बाण मार देनी जाके पूछले कि हे रावण तू हमरा से सब चीज में आगे बढ़ो 10,000 वर्ष तक तू जियल बढ़ो हमारा बाबा से लड़ाई कोइले बढ़ो हमारा बाबूजी से लड़ाई कोइले बढ़ो हमरो से लड़ाई कोइले बढ़ो तारा सोने के लंका बा लेकिन अंत में रावण मृत्यु हो गई बाण से काहे रावण कल के देखी राउर भाई राउर संगे बड़े हमार भाई हमरा संगे नहीं यही से घर के बेधी लंका डाय ना विभीषण जी बतौले रहले एकरा नाभि में मारी नाभि में एकरा वही में रखल बा बोझे जे हमारे ई काम खत्म हो जाए रह जा लगी है लंबा सांस ले बहुत तनी कुंवर जी जे कहिया पुत्र जन्मला कहिया राक्षस भइले कौना बात पर कहनी हो कौना बात खार रह हमरा बाप के देखले हम रोत रहल तीसरी में भोर पर गइल बा केहू इनका सगावे के ना सकारे तीसरी में रोत हल दुआरी पर बैठ के शिवपुरी जी बाड़े जी प्रत्यक्ष में रोत रहले आ वही में एगो पिताजी हमार शहर कहले बनी कि देखो कमलवास लई कौन सा गावो तारा गावो बूढ़ा बूढ़ा मत कर बूढ़ावा के डंडा धर बूढ़ावे लगाई बेरा पार है कमलवास ओ दिन याद पर ओ दिन बाकी भाई हमार बड़ी सुंदर हमें माने ले बोना मत ना तो 5 मिनट में बिगाड़ दे छुछुनर संग से गा के सावरिया रे सावरिया हो पिया बसा सावरी स्वामी तुलसीदास जी महाराज 2 बरिस 7 महीना 26 दिन में रामायण के रचना कइले आयु बताऊनी हम कलयुग के द्वापर के त्रेता के सतयुग के तो कहते ये गूगल पर मारी ना कोनो लड़का पढ़े ले तरह से ए धरती के नीचल 7 गो तल बा कुंवर जी हरो के बता देते ने गूगल पर मंगा ली ए धरती के नीचे 7 गो तल बा ए धरती के ऊपर 7 गो लोक बा भूर लोक भुवर लोक महत लोक तप लोक जम लोक ब्रह्म लोक स्वर्ग लोक ए धरती के नीचे 7 गो तल बा अतल बीतल सुतल नितल रसातल तलातल पटाल हवा जोन बने तो हवा बिगाड़ देबो हवा छोड़े लगबो तो गोस्वामी तुलसीदास जी महाराज बड़ी बढ़िया बढ़िया मार्गदर्शनी हमने के तरनतार खाती अने इनका टोंगरी पर मास होता नहीं कर बुद्धि खुल आ कुछ विद्वान के फेमत बा काली खनी कि कला जुग केवल सुमिरी भवता नहीं पाया
नामू अपने बस कर राखहु रामू उल्टा नाम जपी जग जाना वाल्मीकि भय ब्रह्म समाना जो मुख राम नाम नहीं आवा सो मुख ब्रह्मा व्यर्थ बना। बाप बोले अनहरिया में बेटा के नाम पावड़ हाउस खड़ा होते होते मैदान लग गई। और हमने कई जी उपाय बता देने एक घड़ी याद हो में पुनियाद तुलसी संगत साधु के कि कटे कूट। हमारा बंटी व्यास जी ज्ञान के आगे विज्ञान फेल हो जाला उद्घोषक महोदय जी एक जगह हम पढ़ले रहनी कि विद्वान में आ विद्वान में का अंतर बा तब विद्वान के करा के कहल जाला विद्वान के करा के कहल जाला के करा के विद्वान रहले राम आ विद्वान गुणी अति चातुर विद्वान हनुमान जी रहले। कंझरुआ पंचायत के मुखिया असगर अली साहब हमरा के 500 रुपया के पुरस्कार दिल बनी। मुखिया जी के हम अस्सलाम वालेकुम अस्सलाम। कंझरुआ पंचायत के उप मुखिया गुड्डू यादव जी हमरा के 500 रुपया दिल बनी। गुड्डू यादव जी के हम हार्दिक स्वागत अभिनंदन करब। नारायण जी बना के रखे हमरा मास्टर साहब बैठल बनी देखो तनी भाव बदल तनी कुंवर जी आ महेंद्र बाबा के एगो पूर्वी के भाव मुन्ना सिंह जी मठिला के धरती से पुरस्कार दिल बनी। बैकुंठपुर में फुटबॉल के मैच बा 20 तारीख से 7 दिन 20 तारीख से 27 लेना बहुत बहुत रोज सब जाई हो जा मैच के आनंद ली आनंद उठाई और के आनंदित करी। राधिका जी सखी लोग से कहतर की हे सखी कौन हमरा से कमी भइए कौन हैया हमने के त्याग दे हम एगो सपना देखले बनी जे कौन हैया आवत अरे सुतल मेरा हनी रे सखी अरे देखनी सपनावा अरे प्रभात भैया अरे मधुबनवा से मोर कान्हा जी अरे आवेले हो राम हमने के संग ही बाड़े हमरा शिवो जी इ तो 8-9 दिन से संग ही बाड़े नारायण जी बना के रखे आजीवन पद प्रतिष्ठा बरकरार रहे। सखी लोग कहते जे कैसे जनलू हो लइका एगो कह देला स लइका एगो गलती कर देला स ये कहते ये बोल कारे बड़की मैं कहां जाइबे बिजली कहां तो लइका बा गलती कर देला स अभी गोबर खोजे तेरे ऊपर बिजली गिरावे गोबर मत खोजो गोबर काहे के खोजबो सवेरे हे खम्हे पर गिरा ना हे खम्हे पर अरे कोई से के जानलू ए सखी कोई से के जानलू सखी कोई से के जानलू ए सखी कोई से के जानलू
कुंवर जी लड़का देख के झुझुआई मत आई मोट देह देख के डराई मत हमनी के सोझा और जानकारी ना चली। आई रवि नारायण बाबा मनोहरपुर हमारा विनोद बाबा के मित्र बनी पुरस्कार दिले बने हार्दिक अभिनंदन बा स्वागत बा विनोद बाबा के प्रणाम करो बाबुआ हो से के तो हसे आगो से के तो हसे आगो मोजा नवेला करझरुआ पंचायत के उप सरपंच अरुण प्रसाद जी हमरा के पुरस्कार दिले बने भैया के हार्दिक स्वागत अभिनंदन बा नारायण जी बना के राखी अरे आचारा आचारा रे आचारा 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 हे सखी आचरा सरकुए सखी कांगना खनकुए ए सखी आचरा सरकुए सखी कांगना खनकुए रे से उधो बाबा या गोमो से उधो बाबा गोमो कहतो अरे महेंद्र मिसी कहत महेंद्र कहत महेंद्र मिसी फिर हमरा प्रमुख साहब धनंजय मास्टर साहब जी ढेर हजारों हजार रुपया का पुरस्कार भेजले बने जाए प्रमुख साहब रोआ राजा बन के राज करे भगवान से हम यह प्रार्थना करब कि रोआ स्वस्थ रही मस्त रही अपना काम में व्यस्त रही अब पद उन्नति होके यह माता रानी से कामना करो चौगुन छपरा के चौगुन अलेला अरे गाबेले हो
प्रमुख साहब धनंजय मास्टर साहब हमरा के पुरस्कार दिले बने हमरा बड़का भैया के तरफ से पुरस्कार मिलल बा हार्दिक स्वागत अभिनंदन बा नारायण जी रुआ के बना के रखे अब तो तनी चलो तनी हम मुंह में चेंज करे